का हाल चाल सभी के हमार बहुत बहुत नमस्कार। आप देखतानी वी बिहार यूट्यूब चैनल। एह वीडियो में हम लोग ऑब्जेक्टिव जनरल इंग्लिश अरिहंत के एगो किताब बा ओकरा में के वर्ड्स विथ मीनिंग सेक्शन के बी लेटर के वर्ड के मीनिंग देखम जा, ओकरा पे से रिलेटेड जो बा सेंटेंस देखम जा, ताकि वो वर्ड के मीनिंग हमनी के माथा में ठीक से बैठ जाओ। काहे देखी ई वीडियो से आपके इंग्लिश वोकेबुलरी पहले से बेहतर हो जाई। आप अंडर ग्रेजुएट स्टूडेंट हैं तो कॉम्पिटिटिव एग्जाम्स में ई ज्ञान काम आई। लाइक अगर आप बैंक पीओ या फिर क्लर्क के तैयारी करतनी, एनडीए के तैयारी करतनी, सीडीएस, एमटीएस, एलओसी, एमबीए, होटल मैनेजमेंट, एमसीए, यूपीएससी, बीएड के एग्जाम कोनो चीज के तैयारी करतनी तो में सुविधा हुई। और हॉलीवुड सिनेमा, अंग्रेजी अखबार पढ़े में भी ज्यादा मजा आई। तो चली शुरू कइल जाओ। पहला शब्द जो बा वो बेनेवोलेंट। एडजेक्टिव ह, मतलब होखेला जेनरस या फिर चैरिटेबल, उदार, दयालु। एग्जाम्पल सेंटेंस, ही इज नोटेड फॉर हिज बेनेवोलेंट नेचर। ऊ अपन उदार व्यवहार खातिर, उदार प्रकृति खातिर जानल जाले। अगला बिलेटेड एडजेक्टिव ह, एकर मतलब होखेला डिलेड यानी कि विलंबित। उदाहरण सेंटेंस कि ही वॉज सॉरी फॉर मेकिंग बिलेटेड पेमेंट, यानी कि देर से भुगतान खातिर या विलंबित भुगतान खातिर उ क्षमा प्रार्थी रहन। अगला ब्रेजेन एडजेक्टिव है, मतलब होखेला इंसोलेंट, इम्पुडेंट, इम्पोर्टिनेंट, यानी कि बेशर्म, निर्लज, जेकरा में मने कोनो शर्म हया नहीं के। उदाहरण सेंटेंस, her present behavior at the party offended her poor relations, यानी कि पार्टी में उनकर निर्लज व्यवहार जौन बा उनकर संबंध के खराब कर दिलस। अगला बुके, मतलब होखेला बंच ऑफ फ्लावर्स, गुलदस्ता। उदाहरण सेंटेंस, he presented a bouquet to his ailing mother, मने आपन बीमार माँ के ऊ एगो गुलदस्ता देले। अगला ब्लेटेंट एडजेक्टिव है, मतलब होखेला ओपनली सेमलेस, मतलब कि खुल्लम खुल्ला निर्लज। उदाहरण सेंटेंस, हिज बिहेवियर वाज कंडेम्ड एज ब्लेटेंट व्हेन ही ब्लेम्ड हिज फादर फॉर हिज ओन मिसडीड्स, माने कि उनकर व्यवहार के निंदा कइल गई, उनकर व्यवहार के निर्लज बोल के निंदा कइल गई, काहे कि ऊ अपन करनी धरनी अपन पिता के मत्थे मढ़त रहन। अगला बैंटरिंग नाउन, मतलब होखेला रिडिकल, गुड नेचर, यानी कि हंसी मजाक या फिर निंदा कइल लेकिन अच्छा मन से, माने पॉजिटिव कॉनोटेशन में। उदाहरण सेंटेंस, इवन हिज बैंटरिंग वाज कंसिडर्ड ऑफेंसिव, यानी कि उनकर हंसी मजाक के भी बुरा तरीका से लिखल गेला, उनकर मजाक के भी बुरा तरीका से लिखल गेला। अगला बेनिफैक्टर नाउन है, मतलब होखेला गिफ्ट गिवर, पैट्रोन, यानी कि दान देवे वाला या फिर उपकारी। उदाहरण के तौर पर, लॉर्ड चेस्टर डिड नॉट प्रूव बेनिफैक्टर टू डॉक्टर जॉनसन इन द लॉन्ग रन, माने लंबा तरह से देखल जाओ तो डॉक्टर चेस्टर डॉक्टर जॉनसन खातिर लाभदायक या फिर उपकारी ना सिद्ध भइले। अगला बेनेडिक्शन नाउन है, मतलब होखेला ब्लेसिंग या फिर बून, यानी कि आशीर्वाद, है ना। तो उदाहरण के तौर पे देखी तो द बेनेडिक्शन ऑफ द एल्डर्स शुड ऑलवेज बी वैल्यूड मोर देन एनीथिंग एल्स, माने बड़ा बुजुर्ग के आशीर्वाद के हमेशा कोनो भी चीज से ऊपर देखे के चाहिए, कोनो चीज से ऊपर है, बढ़ के है। अगला ब्लीक एडजेक्टिव है, मतलब होखेला डिस्मल या ग्लूमी, यानी कि उदास, सूना। उदाहरण के तौर पर, खाइबर पास इज ब्लीक थ्रू आउट द ईयर, माने खाइबर पास पूरा साल उदास रहेला। खाइबर पास माने एगो रास्ता है पहाड़ों के बीच से। अगला बोनाजा नाउन है, मतलब होखेला विंडफॉल या फिर सडन गेन, यानी कि बारिश, समृद्धि, एक हाली एकदम भर के देना, जो कहिएला छप्पड़ फाड़ के मिला वैसा टाइप। उदाहरण सेंटेंस, द लीगेसी लेफ्ट बाय हिज अंकल प्रूव्ड बोनांजा फॉर हिम एंड हिज फैमिली, माने चाचा के छोड़ गईल विरासत ओकर और ओकर परिवार खातिर समृद्धि सिद्ध भइल। अगला बिलिटिल वर्ब, मतलब होखेला डिस्परेज या फिर अंडर एस्टिमेट, यानी कि अपमान करना या फिर अनादर करना। उदाहरण सेंटेंस बा,
आवर एडवर्सरीज ऑलवेज ट्राई टू बिलिटिल आवर सक्सेस, माने हमनी के मुसीबत जौन बा, हमनी के साथ जो परेशानी बा, वो हमनी के सफलता के हमेशा छोटा दिखावे के कोशिश करेला। अगला बेरीवमेंट नाउन है, यानी कि मतलब होखेला डेथ ऑफ नियर एंड डियर वन, मौत या फिर हानि, नजदीक के लोग के मौत या फिर हानि। उदाहरण, ऑन अकाउंट ऑफ बेरीवमेंट इन द फैमिली ही डिड नॉट अटेंड ऑफिस फॉर डेज टुगेदर, मतलब कि परिवार में कौन केहू के मौत के वजह से ऊ ऑफिस कई दिनों तक ना अटेंड के लिए ना आइले है। अगला बाइगोट्री नाउन है, मतलब होखेला फैनेटिसिज्म, यानी कि धर्मांधता, कट्टरता। उदाहरण, इंडियंस आर ऑलवेज शॉक्ड एट द बाइगोट्री एंड नैरो माइंडनेस ऑफ अदर रेसेस, माने भारतीय लोग बाकी लोगन के या फिर बाकी सभ्यता के धर्मांधता या फिर कट्टरता के देख के बड़ा जो संकीर्ण मानसिकता बा दोसर सभ्यता के, ओकरा के देख के बड़ा चौंक जाले। काहे कि हमनी के भारतीय धर्म में बहुत कुछ आजादी बा आपके, आप भगवान के मान भी सकता नहीं, नहीं भी मान सकत, दूसरा रिलीजन प्रैक्टिस कर सकता नहीं, और भी बहुत कुछ। बेनिफिशियरी नाउन है, मतलब होखेला पर्सन इंटाइटल्ड टू सर्टेन बेनिफिट्स, मतलब कि लाभार्थी या फिर उत्तराधिकारी। उदाहरण, दोज लिविंग बिलो पॉवर्टी लाइन आर बेनिफिशियरी ऑफ दिस स्कीम, माने वे लोग जो गरीबी रेखा के नीचे हैं वे इस योजना के, इस स्कीम के लाभार्थी हैं। अगला बिट्रोथ, बिट्रोथ का मतलब होखेला एंगेज टू मैरी, यानी कि जेकरा से सगाई होके वाला बा, सगाई होना। उदाहरण के तौर पर, सी वाज बिट्रोथ टू हर फियांस लास्ट मंथ, यानी कि उनकर मंकेतर से पिछला महीना ही सगाई भइल हा। अगला ब्रोश्योर नाउन है, मतलब होखेला पैम्पलेट विथ इंफॉर्मेशन, यानी कि विवरण पुस्तिका या फिर सिंपली पुस्तिका। उदाहरण, द ब्रोश्योर सप्लाइड बाय द इंस्टीट्यूट प्रोवाइड्स ऑल द इंफॉर्मेशन दैट यू नीड, यानी कि इंस्टीट्यूट के द्वारा दिहल गई पुस्तिका आपके उ सारा जानकारी दे दी जौन आपके चाहिए। अगला बिस्टो वर्ब, या मतलब होखेला कॉन्फर या गिव, यानी कि दान देना या प्रदान करना। उदाहरण के तौर पर, नेचर हैज बिस्टोड मैनी गिफ्ट्स ऑन मेन, यानी कि प्रकृति पुरुष के या फिर मनुष्य के बहुत सारा गिफ्ट देले बिया, बहुत सारा उपहार देले बिया। आगे बिड नाउन है, मतलब होखेला एफर्ट, ऑर्डर या फिर ऑक्शन, बोली, नीलामी या फिर मेहनत, तीनों में से कौन होगा। उदाहरण, ही वॉज कॉट वाइल मेकिंग अ बिड ऑन हर लाइफ, वो तबे पकड़ा गेले जब वो अपने जीवन पे दाव लगावत रहन या जीवन पर बोली लगावत रहन। अगला बैफल वर्ब, मतलब होखेला परप्लेक्स या फिर फ्रस्ट्रेट, मतलब कि रोक या फिर बांध, ऐसा कुछ। उदाहरण के तौर पर, अ रॉन्ग सिग्नल वाज सेंट टू बैफल द एनिमी, यानी कि एगो भूल या फिर एगो गलत सिग्नल भेजल गया हा एनिमी के, यानी दुश्मन के रोके खातिर या फिर कंफ्यूज करे खातिर। दूसरा उदाहरण देखें कि ऑल हिज एफर्ट्स वर बैफल्ड बाय द एडमेंट एटीट्यूड ऑफ हिज फादर, यानी कि उनका सारा मेहनत अपन पिता के जिद्दी व्यवहार के चलते, जिद्दी प्रकृति के चलते खराब हो गई या बाधित हो गई। अगला बुटीक नाउन है, मतलब होखेला स्टोर फॉर फैशनेबल क्लोथ्स, वस्त्रालय सिंपल भाषा में। उदाहरण, माय फ्रेंड रन्स अ बुटीक इन द हार्ट ऑफ द सिटी, माने हमार दोस्त शहर के बीचों बीच एगो बुटीक या फिर वस्त्रालय चलावेले। अगला ब्रीच नाउन है, मतलब होखेला ब्रेकिंग ऑफ कॉन्ट्रैक्ट, पीस या फिर रिफ्ट, यानी कि अतिक्रमण, तोड़ना, यानी कि रिफ्ट माने दरार। उदाहरण, एंटी सोशल एलिमेंट्स वेर राउंडेड अप फॉर फियर ऑफ ब्रीच ऑफ पीस, माने कि समाज विरोधी तत्वन के थाना में ले आके अरेस्ट करके रख दिया गई, काहे कि वो लोग शांति में खलल पैदा कैले, शांति में तोड़ देले। अगला बिजार एडजेक्टिव, मतलब होखेला ग्रोटेस्क, ऑकवर्ड, यानी कि अजीब या फिर विचित्र। उदाहरण के तौर पर, द जेंट्री प्रेजेंट इन द क्लब वेर नॉट एक्सपेक्टेड टू बिहेव इन अ बिजार मैनर, यानी क्लब में जो सभ्य लोग बैठल रहे उ लोग से ऐसन अजीब व्यवहार के आशा ना कैल गेल रहे। अगला बोर्ड वर्ब, मतलब होखेला फोरटेल या फिर फोर शैडो, यानी कि भविष्यवाणी। उदाहरण के तौर पर, फ्रीक्वेंट इलेक्शन इन द कंट्री डू नॉट बोर्ड वेल फॉर डेमोक्रेसी इन इंडिया, यानी कि बार बार इलेक्शन एगो देश में भारत जैसन डेमोक्रेसी खातिर अच्छा ना हो, भारत जैसन गणतंत्र खातिर अच्छा
ना होके। अगला ब्लास्फेमस एडजेक्टिव मतलब होखेला इम्पायस या फिर इरिलीजियस यानी कि धर्मद्रोही। ब्लास्फेमस एक्ट्स ऑलवेज लेड टू कम्युनल राइट यानी कि धर्मद्रोही काम हमेशा ही दंगा फसाद के जड़ होखेला। अगला बेयर एडजेक्टिव मतलब होखेला नेकेड बा स्कैंटी यानी नंगा या फिर खाली। उदाहरण के तौर पर एटलीस्ट बेयर मिनिमम फैसिलिटी में बी मेड अवेलेबल टू कस्टमर मतलब सबसे कम या फिर जो जरूरी सुविधा बा ओकरा के अवेलेबल करे के चाहिए, उपलब्ध करावे के चाहिए कस्टमर लोग खातिर। अगला बट्रेस नाउन है मतलब होखेला सपोर्ट विथ अ प्रॉप यानी कि टेक बा सहारा। उदाहरण के तौर पर नेहरू इन द इवेंट ऑफ अ कॉन्फ्लिक्ट ऑफ व्यूज ऑन सम इशू ऑन विच ही फेल्ट स्ट्रांगली ही वुड ऑलवेज लाइक टू बट्रेस हिमसेल्फ विथ द सपोर्ट ऑफ अदर्स। माने नेहरू जब भी कोनो ऐसा चीज पे फंसत रहन जो ना के उनको चाहत रहन कि होखे या फिर उसे जुड़ाव रहत रहे वो मुद्दा से, तो का करिए दोसर केहू के मत मांग के दोसर केहू के सपोर्ट लेके अपन बात सिद्ध करे के कोशिश करिए। अगला बेनिग्न एडजेक्टिव है मतलब होखेला काइंड चैरिटेबल या फिर नॉट सो इम्पोर्टेंट यानी कि दयालु कृपालु या फिर मामूली माने जेकरा से कुछ आवे जावेला ना। उदाहरण के तौर पे द बेनिग्न एम्पेरर आउट ऑफ एफेक्शन ड्रॉ द प्रिंस इन एन एम्ब्रेस मतलब कि दयालु राजा प्यार से भर के मोद से भरपूर राजकुमार के अपना बाह में उठैले। दूसरा उदाहरण देखिए कि द मैन इन द स्ट्रीट मे नॉट ऑलवेज सी द डिसएडवांटेजेस ऑफ अ फॉरेन रूल प्रोवाइडेड इट इज जस्ट एंड बेनिग्न बट he can never tolerate an insult which has been gratuitously offered to him simply on account of his color and race। माने कि कोई भी आम नागरिक जे रास्ता पे बा ओकरा कोनो विदेशी शासन से कोनो फर्क ना पड़ी तब तक जब तक कि उ न्यायिक होखे और मामूली होखे, लेकिन आपन रंग और जाति के वजह से अगर ओकर अपमान होखे ओकरा के तनिक भी सहन नहीं कर सकत। अगला ब्रेस नाउन है मतलब होखेला सपोर्ट टू स्ट्रेंथन या फिर पेयर यानी कि सहारा देना टेक या फिर बंधन। उदाहरण के तौर पर ही पफ्ड अ कपल ऑफ टाइम्स ऑन हिज एक्सटिंग्विश्ड सिगार टू ब्रेस हिमसेल्फ माने अपन अलग तरीके के सिगार के 2-3 फूंक ले उ अपना आप के सहारा देवे खातिर अपना आप के ढांढस बांधने खातिर। अगला बार्ज वर्ब मतलब होखेला रश इनटू यानी कि जबरदस्ती घुसना। उदाहरण के तौर पर आई डोंट वांट टू जस्ट बार्ज इनटू अ कन्वर्सेशन दैट सी इज हैविंग मतलब हम उनकर वार्तालाप में जबरदस्ती घुसल नहीं चाह। अगला बाइलैटरल एडजेक्टिव मतलब होखेला बिटवीन टू पार्टीज यानी कि द्विपक्षीय। उदाहरण के तौर पर एन इम्पॉर्टेंट मैनिफेस्टेशन ऑफ इंडियाज बाइलेटरल कोऑपरेशन विथ फॉरेन कंट्रीज इज इन द फील्ड ऑफ स्पेस एंड टेक्नोलॉजी यानी कि भारत के द्विपक्षीय सहायता के एगो विदेश के साथे द्विपक्षीय सहायता के अच्छा उदाहरण बा हमनी के स्पेस टेक्नोलॉजी के क्षेत्र। अगला ब्रिगेंड नाउन है मतलब होखेला रॉबर जनरली इन हाईवे और फॉरेस्ट माने जंगल या फिर हाईवे पे जो डकैत लोग होखेले उ लोग डाकू लोग होखेले उ लोग। उदाहरण के तौर पर ड्यूरिंग द रेन ऑफ लालू इन बिहार द टेरर ऑफ ब्रिगेंड्स ऑन द रोड इन नाइट वाज नोन टू ऑल यानी कि लालू के शासन में डाकुअन के खौफ राती खानी रास्ता पे सब केहू के पता रहे, केहू भी रात के अकेले ना निकले या निकले भी तो कुछ हथियार साथ में लेके। अगला ब्लेज वर्ब मतलब होखेला बर्न विथ फ्लेम्स यानी कि दहकना ज्वाला। उदाहरण सेंटेंस दे स्टूड इन अ रिंग राउंड द फायर विथ देयर फेसेस टू द ब्लेज यानी कि वो लोग आग के चारों तरफ खड़ा हो गए उनकर मुंह ज्वाला के तरफ। धन्यवाद हमार चैनल के सब्सक्राइब करी। भोजपुरी में ऐसन और भी चीज देखे खातिर हमके फेसबुक और इंस्टाग्राम पर भी फॉलो कर सकीले।